प्रभु हमरा के रेवा मोहनी मूर्त दिखा दी। सुन ले बानी जेरवा एक बार मोहनी मूर्त बना के ऐसे ने गो निश्चर के ठगले रहनी जन शंकर जी के जरावे चल रहे भस्मासुर उहे रूपवा तनी हमरो के दिखाई कौना भा में आर मूर्तियां दिखाई अमूर्तियां दिखाई भिखारियों ठाकुर में गवाई आ तेज रफ्तार कमलबास कुंवर के कट में गवाई हमरा के मोहनी मूरत आवलो कबो कबो पावटी पावटी भोजपुरी में पावटी चला जाला कैसे हमरा के पावटी हो ये भोजपुरी के ओरिजिनल नाच हो भइल तवन भइल बाकी जानी भुलाई भइल तवन भइल बाकी जान भुलाई से जानी जोर जबरदस्ती बतियाई हमरा के मोहनी मूरत थोड़ा देर रेस्ट कीजिए आप लोग मेन माइक में थोड़ा आवाज बढ़ा कर रखो साज बाजता तो कट जाता जीत धले ले शंकर भगवान जीत पकड़ ले कि हे परमपिता परमेश्वर हमरा के रूप दिखाई कौन रूप से हमरा जान बचावले रहने कहले कि ठीक बा कहले विष्णु भगवान जी रूप रौरा लायक ना हो उ रूप जोगी जति के देखे के ना हो उ रूप साधु संत खातिर ना हो उ रूप कामी पुरुष के देखावल जाला कहले जे ना तो जाता नहीं हम कैलाश पर ध्यान लगाए तब रह जाए एक बाइक अचौके में एक बाइक अचौके में मौसम के परिवर्तन हो गए सेठ साहब ऐसा मौसम परिवर्तित भई बसंत ऋतु आ गई फूलन पर भावरा मड़राए लगल कोयल कुह कुह बोले लगल कैसे कैसे बोलो कोयल कुह के लागल बाग में धुरान जी कि रंग रंग के फूल खिले हैं अरे अंग अंग में शोभे कहना डुलाई मारे निरमा वाशिंग पाउडर के प्रचार में गो नचनिया आवेले उहे चाल चल के बा उहे नचनिया गो आवेले डुलाई मारे डुलाई मारे रंग रंग के फूल खिले हैं अंग अंग में डुलाई मारे डुलाई मारे अभी पुरस्कार देनी माननीय हमरा मनोज मिश्रा व्यास जी के छोटका बबुआ है हाँ जी अरे हमरा राजेश बाबू मुखिया जी रवत रात भर का जले रह गए हमने के प्रसंग में लगा दिले जवाब ना देवे सकल खुला
कैसर रूप बनवली ऐसा ओढ़नी पियर का हरियर का हवा में लहरावेली खेला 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 खिलकर दोनों ओढ़नी हम के पियर का हरियर का हवा में लहरावेली हम कहीं की हेने आजा होने मुंह घुमावे इतना सुंदर रूप बनौली गोली मारे गोली देखी तो फिर हमरा के 3100 रुपया सुभाष सेठ जी 3100 रुपया दे के सम्मान बढ़ौनी संगे संगे राजेश बाबू 1000 रुपया हमरा तरफ से बार बार प्रणाम हार्दिक अभिनंदन शुभकामना छोरी मारे गोली तोहरो जान मरे दादा तर के ढा छोरी मारे गोली तोहरो जान मरे आजा गोरी आजा गोरी आजा गोरी बाजरा भाई हमरा पिपरा के मुखिया जी 100 रुपया पुरस्कार देनी संगे संगे राजेश बाबू सेठ जी जेकरा 200 आज कॉलेज बा 200 बस चलता रही 100 हाँ जी शिक्षा के दानी बानी वाह धनहरी रोवास के स्वाभिमानी हम ना देख जिला सिवान आज जननी के नाही एक से एक लोग होला ए जैसे को हमारा गांव के जयसवाल जी एमएलसी बानी सिवाने से बानी विनोद जायसवाल नाम हो डुमरी के हंसालिक प्रसाद के लड़का हम वही गांव के बानी अब आई ताले अकवरिये में बोनहन ले हिनी आई शंकर जी जब रूप देखले सेक्स में हो गई कमातुर हो गई ला गिर गई आउकर मड़ी जन बातन खालिद हो गई स्खलित हो गई हाँ बाकी विष्णु भगवान चतुराही कइले हाँ उनका कोरवे में शंख चक्र गदा लेके प्रकट हो जाते उनकर मड़िया रोक लिए भूया ना गिरे दे हाँ शंकर जी ला जाए लगनी हाँ कहले जे हम तो वही कहमी जी रूप रउला लायक ना हो ना बाकी रे नाम मन्नी है ना मन्नी है गोस्वामी जी उपाय करी रे नाम मन्नी है तो हमरा का करी बोली अब हेकर व्यवस्था करी जा हाँ रवन बेचैन भरनी है हाँ रूप खती एकरा के दोना में लिहल जाई हाँ हाँ एकरा के दोना में लिहल जाई कि ढरका में कहीं एकर व्यवस्था बांधल जा हाँ ए दोना में वो मनी के लेके चल दिहलू हाँ दोना में वो मड़ी के लेके साधु के रूप बनवले लोग चलले खोजत प्रतिग्राही के प्रतिग्राही माने जे करा के ग्रहण करी हाँ इच्छुक बा हाँ। ओकरे कहे चलो चलले खोजत प्रतिग्राही के करा कहे शरणगिरी नियरवले लोग वन राजा के सरी के प्रिया के जय जयकार मनवले लोग माता अंजना की माता
आई ए कुटिया में आई आई गाई लेकिन शुद्ध चीज दर्शाई भले देनी दरस हाय तीनों तीनों कलाकार अरे गोरखपुरिया जवान लपा लपा मारो अरे चौरी चौरा के जवानों दिखाओ अपनी पहलवानी तो जैसा कमर इतना स्पीड में घुमाओ जी देखते रह जाए लंगड़ ब्यास जी भले देनी दरस एक जनी हो जा नाचे तो और तीन जनी हे पर तीन जना हो जा तीन को ना भले देनी दर्शन आवाया बाबा अरे जागल बाबा देनी दर्शन चरण धवाई ये चटाई पे आई अरे रजवाते तो बड़ा बड़े खतरनाक चरण धवाई चटाई